वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज जो है सब्जी जो है बहुत अकन टोरे हैं, बहुत अकन के मतलब एक गाड़ी ये जो है लोड हो चुके है गाड़ी में, जेमे गलका है, भांटा है अउ भांटा है। अउ एती जो है मोर दवाई छीते बर स्प्रेयर एती हवे, एती जो है दवाई घुरा चुके हैं कीड़ा के भांटा के लिए। एती हमर मामा आए भैया, बस्तर वाले हो मामा, बने बने का भुलाए नहीं हो। अउ एती भैया के ब्लॉग में हमर मन के स्वागत। तुहर मन के स्वागत। अउ निशु बढ़िया। अउ एती जो है जतिन देशमुख, कैसे जीत करके आगे जी? हैं? जीत करके आगे। अब बहिनी खुश रहा। बड़े मन है निशु। अउ दादू कैसे जी? हैं? वो दिखाते दिखाते लाए थे। हाँ बाबू। रास्ता। अरे यार, नवा लोअर, नवा जूता, नवा कटिंग। देख तो जतिन, हीरो लगा दस। अउ मामा, बस्तर में पानी है। अच्छा, इती हस गा? हमार मामा सुकमा की तरफ रथे भैया, तो गोठ बात होए, ओकर बाद जो है हमार दवाई जो है छिताई चालू होई। A few minutes later. किसान मन के जिंदगी ता यार, सब्जी टोरो, दवाई छीतो, मंडी जाओ, फिर सब्जी टोरो, फिर दवाई छीतो, फिर मंडी जाओ, बस यही चलत हावे। अभी जो है सफेद मक्खी बहुत ज़्यादा परेशान करत है। अब का बोल सकथन, ओकर कोई उपचार जो है नहीं मिल पात है। गर्मी में जो है दिक्कत जो है बहुत ज़्यादा होथे। Oh my God। काम करे के बाद थरथरासी लग जथे, अब भांटा टोरत टोरत जो है सकपकासी लग जथे। का एक आध ठो व्हाइट फ्लाई कोई मुंह कान में निंगे, इतना छिकई, इतना खसई, मतलब कैसे बताऊं, कितना छिकई, कितना खसई। आज मोर मन जो है रिहिस हवे कि कुछ नहीं करो यार, रिलैक्स मोड में रहूं ऐसे करके, लेकिन दवाई छीतना बहुत जो है जरूरी हो जाथे, काबर कि अगर एक दो दिन गैप होइस, अब फ्लावरिंग में जो है कीड़ा बढ़ जाथे, तहन फिर नींद जो है पड़ जाथे। और कल मैं हा बाहर जाने वाला हूँ थोड़ा सा एक जगह, तेकर वजह से मैं हा आज जो है छीतत हूँ, नहीं छीतते हैं तो फिर खत्म जो है खेल हो जाती। तो पहली ये ड्रम ला जो है खाली करे जाए, ओकर बाद जो है अपन घर जो है जाए जाए। 1 hour later. तो फाइनली जो है दवाई जो है छिता गे, तभो ले आधा स्प्रेयर असन थोड़ा सा बची गे, थोड़ा सा जो है भांटा के लाइन जो है बचे है, बहुत जो है थकावट लग गए है और रात्रिकालीन हो गए है, तो टार्च जलाहूँ। अब फुटेज कैसे आती है मोला नहीं पता है, लेकिन एक ठक बात जो है मन में है, वोला बोलना चाहता हूँ। कतनो ऐसे भाई बहन यहाँ पे जेमन हा 12वीं क्लास पढ़ चुके हैं और पढ़े के बाद सोचत है कि अब का पढ़न, अब कैसे करबो, कुछ काम करबो। पढ़ो लिखो ठीक है, लेकिन ओकर साथ कुछ स्किल वाला काम जरूर जो है सीख लो। बाद में होथे कि पढ़े के बाद बीए वीए कर ले, फाइनल हो गए, तहन फिर कुछ करे लंग लंग जो है हो जाथे। तो भैया कुछ सीख के जरूर रहू, और वो है आप ला जरूर जो है काम आने वाला है। तो फाइनली जो है आज के ब्लॉग ला मोर यहीं तक रखत हवं, मन में रहिस ते बात ला बोल दो। और पबजी वबजी खेल के यार टाइम पास मत करू यार, आजकल एक से एक जो है वीडियो गेम आ गए, लंद फंद वाला ऐप में मत जाओ, जेमे आपके पैसा जाए, घर के अलग से बेइज्जती हो जाए। पैसा कमाए बर सीखू और घर में जो है देहू, काबर पैसा समाज थोड़ा महत्वपूर्ण हो गया आज के डेट में। अच्छा से जिंदगी जीना है तो पैसा थोड़ा से चाहिए आदमी ला, पैसा चाहिए तो भाई 8-10 घंटा काम जो है करना बहुत जरूरी है। तो बाकी का बोल सकते हो, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और हाँ,